भाई वा, भाई वा। जगदंबा बोलच काय होणार। देवा तो बाया बोरवाळो। ए कोनी खादो गोरा गरीबेती टाळो। भाया चाला गो वेगो उन्हाळो। ए काळ्या कुंडेसाठी देवी किदी हांगोळी। ए घसा घसा मेल काढी ओर किदी गोळी। भीमा नायकेरी हालाकीच झोळेर। देवा तो बाया बोरवाळो। हा। कोनी खादो गोरा गरीबेती टाळो। वा, वा। चाला गो वेगो उन्हाळो। हो, हो, जना साती देवी काळ्या कुंडेप हांगोळी किदी। हा वा। जना सेवा भाया जन्मेन आयच। आयो, आयो। अतरा कार्य वेलार किदे तो जगेम नाम वच। हा वा। हा, नी तो आपण खडिया पुरता न दडिया पुरता जर करिया, हा, हा। तो जमेवाळो छेनी। छेनी, छेनी। ऊ व्यवहार जमेवाळो छेनी। हा। पण कू करेर छ आपणेन? काई करेर छ? अन काई करेर छ? हा, हा। की रोगी म्हणून जर आपण आया, हा वा। तो रोगीन बंगला सोबच। सोबत, सोबत। हमारो कबीरदास महाराज रोगी जू बंगला बांधन बेटो जू बंगलाम रोगी बांध बेटो छ। हवा, हवा। पण ओर सारू कार्य काई करेर छ? हा। ओर सारू कार्य काई करेर छ? काई करेर छ? की रोगी वेन काई छ भा? हा। की रोगी जीवडारो काई करच? काई करच, काई करेवाळो छ? आज वंदूर जीवडान बाळन बेटेचो। हा। जीवडान? हा। जीवडान बाळताणी बेटेच। हा बा। पण तो आवडी तकलीफ कसेन कररेच? हा। वो आवडी तकलीफ हा, हा। न करी चाय। न करी चाय। केन शोक सर तकलीफ करेरो? हाव रे। मनक्या जीवन तो सेनच छ। हा, हा। पण आपण का हानू धुजानी खेलानी? हा, हा। आपणही तो महाराजच छा। हा, आपण तो महाराज आपण। आपण थोडी हानू धुजाचा। आपणही महाराज छा। आवडी तकलीफ आपण कराचा काई? बिलकुल करानी। करतानी तकलीफ जर करेर विय, हा बा। तो ओर सारू रोगी बनलो लागच। लागच, लागच। येन दिय काई कोई दवाई, सदन रोगी बेटो एरो बंगला रे माय, सदन रोगी बेटो एरो बंगला रे माय। येन दिय काई कोई दवाई, सदन रोगी, ए भिया, एरो बंगला रे माय, सदन रोगी बेटो एरो बंगला रे माय। हा, हो। ए, येन दिय काई कोई दवाई, सदन रोगी, ए भिया, एरो बंगला रे माय, सदन रोगी बेटो एरो बंगला रे माय। गोम काठीच। गोम काठीच चाटी आंगळीन, आंगळीन। गोम काठीच चाटी आंगळीन। काटताणीन जारी सोरगेन, सोरगेन। काटताणी जारी सोरगेन। ए बारे जाना इंद्रेती लिदी लढाई, सदन रोगी, ए। हो, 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 हो। गोम काठी चटी आंगळीन। हा, काटताणी चाली स्वर्गेन। जान इंद्रेती लिदी लढाई, सजन रोगी बेटो एरो बंगलार माई। आज घरे माईती घर चीर काढताणी, करताणी रोगी वेन बंगलाम बेसेर ऊपर हा, हा। टाइम छ। वा, वा, वा। केर टाइम छ की भगवानेर आधारेरो। हा, वा। देवी ओर लार लागी। हा। रोगी वेन बंगलाम बेसेवाळो छ। हा, हा, हा। येन दिय काई कोई दवाई, सदन रोगी बेटो एरो बंगला रे माय, सदन रोगी बेटो एरो बंगला रे माय। हा। ए भिया, पाच फळीरो नागर काटो, आव छेनी पण झेलू कोनी टाटो, टाटो। पाच फडीरो नागर काटो। वा, वा। घाव छेनी पण झेंडू कोनी दाटो। वेळ मरणेर कनेसी आई साधन रोगी वा। बेटो वेरो बंगला रे माय, साधन रोगी। बेटो वेरो बंगला रे माय। हो, हो, हो। ए भिया। साप काळो पण विष ओरो धोळो। हा भाई बोल। आग पाचा ओरो काई कोनी कळो, कळो। आग पाचा ओरो काई कोनी कळो। मारे गुरु कन मळ दवाई साधन रोगी वा। बेटो वेरो बंगला रे माय, साधन रोगी। बेटो वेरो बंगला रे माय। हो, हो, हो। हमारो भाई परवीन उकला राठोड, ई सदा ये देवीरे कार्याम सहभागी छ। हा, हा। एरे सामुती 51 रुपया आणि कबीरदास महाराज, हा, एर सामुती सदा 51 रुपया आणि विलास रावण जाधव, ये मार भेनो सामुती 101 रुपया देणगी। धन्यवाद वदारीम। जय सेवालाल, जय सेवालाल। करतानी साप काळो पण विष ओरो धोळो। हावा। आंग पाच ओरो काई कोनी कळो। काईच कोनी कळो। हा, पण भगवानेर आंग पाच भगवान काई कळे कोनी देरो। हा रे। पण वेळ माई लियारो छ। हावा। पछी वेळच कुणस छ? कुणस छ? पछी वेळेन जर आपणेन गाठेर विय। हावा। हा, हमारो उत्तम गुलाब राठोड, ये हमार काका सामुत सदा 51 रुपया देणगी आई। धन्यवाद, धन्यवाद। की पछी वेळ आपणेन कळी चाय। साप काळो पण विष ओरो धोळो। पछी वो धोळे विषेती आपण तयार वेरे छा। हा। पछी विष आसो छ कुणसो? कुणसो? हा, वो विष तो से आपणेन खारो छ। हावा। ये आज आतरी मूर्ती दिकारी रुपेश। हावा। वो विषेतीच मूर्ती दिकारी छ। हा, ओतीच दिकारी छ। पछी विषेरी मूर्ती छ। हावा। तो एक कतरा प्रेमेती वाग जाय चाय। हा, हा। आणि कतरा निर्मळ रेई चाय। वा, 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 वा। एर सारू आपणेन करी चाय। हावा। पण आपण कधी कधी विसर भुली वजारी रुपेश। हा, कधी कधी चूक जा रे छा। चूक जा रे छा। आपण खरे गोरमाटी, खरे गोरमाटी आपण कुळदेवेन छोड दे रे छा। छोड दे, दुसरे धोक रे छा। आणि दुसरे देवे लार भगम लाग जा रे छा। हा, बरं। पण आपण दुसरे देवेन का लार लागा? हा, हा। आपणो समाज तो दयाळू छ करन कच। हा बा। पण 33 कोटी देवल्यान माते फरच। हा, फरच, फरच। काई गरज आयेनी। आपण आपण कुळदेवेर जर जागा पकडिया, हा बा। तो आपणो आपणो फायदो विय। हा, हा। हा, कुळदेवेन कोनी धोका रे, रे गोरा पाडर पुरे रे। कुळदेवेन कोनी धोका रे, रे गोरा पाडर पुरे रे। ए कुळदेवेन कोनी धोका रे, रे गोरा पाडर पुरे रे। कुळदेवेन कोनी धोका रे, रे गोरा पाडर पुरे रे। हो, कुळदेवेन कोनी धोका रे रे। जरा विको कम कर। कुळदेवेन कोनी धोका रे रे, गोर पंढरपुरेन जा रे रे। हा, हा। पण आपण पंढरपूर कसेन जावा? हा बा। आपणो कुळदेव पौरागड काशी करगो सेवा भाया। हा। आज काही एक करगे वो लोक। हा बा। गोरमाटी सारू पौरान नंगारा भंदा नाके। हा, हर एक जागा होत आपणेन अंबर वेगीच। हा बा। पण आपण कहानू करा? हा, हा। कुळदेवेन कोनी धोका रे, रे गोर पंढरपुरेन। कुळदेवेन कोनी धोका रे, रे गोर पंढरपुरेन। ए, शनी शिंगणापूर देव गोरमाटी रे, आटार मूर्ती तेल ठला रे, हात जोडताणी काही सात वेळा मारे। ए बोल भाई बोल। घर खोडीन बाजी खारे रे, गोर पंढरपुरेन। हो, हो, संदीप किशन राठोड। हानू काय करू तू? संदीप किशन राठोड, ये हमार दोई झिलकरीन 21-21 रुपया देणगी दिनो, धन्यवाद। पण देखनी गोर कत हुकरेच। गोरमाटी कत हुकरेच। शनी शिंगणापूर ते गोरमाटी जा रे। हावा, हावा। भाटार मूर्ती तेल ठला रे। ठला रे। हात जोडताणी वो सात वेळा मारे। हा। घर कोडीन बाटी खारे चा रे। कोडीन बाटी खारे महाराज। घर खायन तेल छेनी, भाटार मूर्ती पिपादी तेल ठला रे चा। हावा। पछी आपणो काई छ? कुळदेवेन कोनी धोका रे, रे गोर पंढरपुरेन रे। कुळदेवेन कोनी धोका रे, रे गोर पंढरपुरेन रे। हो, हो, कारण कैलास होई। हा। आपणे घरेम कतरा प्रकारेर देवी छ। केरी घरेम तळजा, केरी घरेम जगदंबा, हा। केरी घरेम जगदंबा छ। वा, वा, वा। आणि केरी घरे माई इळा पिळा खूप काय रंगे रंगेर देवी छ। हा, सात देवी छ। हा, करतानी भजन काई केरो छ की आपण गोरमाटीर कूड छोड देर बाद आपण बाकीर वातेलार कोण लागा? आपण बाकीर वातेलार कोण लागा? लागे। ए आवगीर बरसात पंढरपूर जारे। बोला, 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 बोला। ए आवगी बरसात पंढरपूर जारे, बाई भिया छचियार सोबत ले जारे, घरेर वावरान काई पडी पाड जारे। एक, एक, एक। बचलो कुरा देखना रो रे रे, गोर पंढरपुरे। कुळदेवेन कोणी धोका रे रे, गोर पंढरपुरे। हो, पंढरपूर जायेर वेळ आवगी। हा बा। बाई भिया छचियार शेत जारे न छोरी छचियार पंढरपूर ले जारे। हा, हा। पण आवल पेरणी टाइमे आपण पंढरपूरेन जावचा? हा, घरे वावराम पडीक पड जारे। हा, तेच वावराम कचरा विणेर पड रच। हा बा। पण आपण कचा आपकाळ मालच कोणी पाको। ए नकामे धंदाम वेळ घाल रे छे, आपण लार रेरेचा। हा, लार रेरेचा। करतानी आपणे टांडेम कळसेरो प्रोग्राम छ। हा। जे कार्या पायचा वो कार्यारो जर कार्यक्रम किदे, हा, हा। तो शोभा आवच। हा बरं। शोभा आवच। हा, आणि तो बस मुद्दे कार्यक्रम करणो लागच। हा, हा, हा। करतानी आपणे टांडेम कबीरदास महाराज देवळ भंदायो। हा। करतानी आजेरो कार्य छ। हा। ए देवळ भंदाय रे गामे माई, हमारे टांडे मा देवी आई। ए हमारे गामे मा देवी आई। ए भिया, देवळ भंदाय रे गामे माए, हमारे गामे मा देवी आई। हा, हमारे गामे मा वा जोड। देवी आई। ए कबीर महाराज काई मुरली गामेरो। ए गोर गरीबेन लिंबू अंगारा देरो। ए दन मंगळवार डिलेम काई वारे आरे। ए हमारे गामे मा देवी आई। ए हे। हमारे गामे मा वा जोड। देवी आई। हो, हो, विष्णू जेता जाधव, ते हमार फुफा सामुती 21 रुपया देणगी आई, धन्यवाद, धन्यवाद। हा बा। देवळ भंदाय रे टांडे माई। आपणे गामे मा देवी आई। हा, आपणे गामे मा देवी आई। हा बा। आज दन सोमवार। हा, हा। आणि आजेर घटस्थापना रूपेस। हा बा। पण आजेती आपणे टांडे मा एक मनक्या वाढगो। वाढगो, वाढगो। एक मनक्या? वाढगो। हा, दाढीवर पूजा वेवाळ। हा बा। चार लोक धोकेवाळ। धोकेवाळ। हा, पण एक एक, एक एक लोक गरज छ। हा, गरज छ। आज ये भाटार मूर्ती रेन टांडे मारीच, पण आजो टांडे मनक्या वेन जीवन जगरेच। वा भाई वा। पण जो ये भाटार मूर्ती जो काम आवगी, जो आपण कधीतरी काम आवा। हा बा। नाही तो हानूच आपण तिन्ही बरका बरकान मत जावा। हा, बिलकुल मत जावा। तर मग खूपच प्रकारे पिसा आरेच करतानी। हा। पण बरकान काई फायदो छेनी। हा। ए देवळ बांधाय रे गामे माये, हमारे गामे मा देवी आई। ए हमारे गामे मा देवी आई। ए गामे माई देख ओरो नानक्या सो घर। ए आदे माई चीरताणी बांधो मंदिर। हा, एक भिया टांडे माई फेरी आए। हमारे गामे मा देवी आई। हमारे गामे मा देवी आई। हो, हो, नानक्या सो घर। हा। चीरताणी बांधो मंदिर। हा, बांधो, बांधो। आज ओरकन दी बेटा छ। हा बा। ओर दी बेटी बेटार जगार विचार किदो काई? हा, कोनी किदो। हा, जलमेर जागा आज ओर देवीर नामे करनाको। हा बा, हा बा रे। कारण हमारो संतोष भाऊ ड्रायव्हर। हा। सामका याडी हाका लगाडी। हा। ये हमार ड्रायव्हर साहेबे सामुती, संतोष भाऊ सामुती, 51 रुपया देणगी आई। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया, हनुज ओर गाडीन भाडा लागे द। अन कोई जर लोक ज्यादा प्रवास वे जाय, पिसा कम किए तो वही भी लेर शक्ती द। हा। हनु हमार ड्रायव्हर साहेबेन शक्ती द सेवा भाया। वा, वा, वा। करतानी घरे माईती घर चीरन मंदिर बंधाय जको हमारो कबीरदास महाराज। हा, बांधो, बांधो। बांधो, आज वो देवीरो कार्य। हा वा। आंबर छ। छ, छ, छ। अन आते दियांग आंबर वेज वाळो छ। वेज वाळो छ। ए देवळ बंधाय रे तांडे माई, हमारे गामे मा देवी आए। हा। ए हमारे गामे मा देवी आए। हो। 21 रुपया देणगी आहे, धन्यवाद, धन्यवाद। हमार बारगामेर कविजन आणि भक्त मंडळ, एक कधी आजूबाजू जर थांबरे वी तो या आतानी आधो आधो घंटा भजन बोली जाय। आणि एर नंतर हमारो मधुकर महाराज थोडा वेळ बोलिये, एर बाद जो टेज मास्तर दूसरा ई बोलिये करतानी। जीवडारो काही भरोसो छेनी रुपेश। जीवडारो भरोसो छेनी। जीवडा पाणी सरीको छ। पछे जीवडान करेर काही छ। नाचलय कुदल मार, घऊ केर धाणी। तार जीवडा ताकद छ वोताणी। पण आपण जतलगच ताकद छ, ओतलगच भक्ती करा। हा, जतलगच ताकद छ, ओतलगच कुस्ती रमला। पण आपण गोरमाटी संस्कृती माई गीतेर माते माहिती केन चलेगी आपण छोरी। वालकी नामेर छोरी गीतेर माहिती केन चलेगी। काई रेन की? ए साताणो काई गारो जीवडारो या। साताणो काई भरोसो जीवडारो ए। साताणो काई भरोसो जीवडारो ए। साताणो। हा, हा, हा। ए साताणो पाये सारीको जीवा मारो या। साताणो पाये सारीको बुडा बुडा ए। साताणो काई भरोसो जीवा। हो, हो। सातळो काई भरोसो जीवडारो ए? सातळो काई भरोसो, छेनी भरोसो जीवडारो ए। म्हणजे जीवडार भरोसो छेनी? म्हणजे आपणे पाणी सरीको बुडबुडा पडो छे। हा, पाणी सरीको जीवडार रुपेश, पाणी ती पातळो तो छे। ई आपणो जीव छे। करतानी चालू विषय पर हमारो मासा प्रहलाद मोहन राठोड, नेदुर सामुद सदा 21 रुपया देणगी आई, धन्यवाद, धन्यवाद। करतानी भजन केरो छे। ए साताळो काई भरोसो जीवडारो या। बोल, बोल, बोल। साताळो काई भरोसो जीवडारो ए। ओ हो। बजरंग लाला जीप वाला, ये हमार भेनोई सामुद सदा 15 रुपया तो मापऱ्यात बाकी था। तर येर सामती 25 रुपया देणगी आई, धन्यवाद। आज तार मार पिसा फिट गे तुम्हार मांग मत। करतानी काई भरोसो ये जीवडार छेनी रुपया। ये जीवडारो काई भरोसो छेनी। हावा। मुंड्यांग यूट्यूब चालू छे। हा, चालू छे। म्हणजे जीवेरो भरोसो? छेनी, छेनी। पण आपल्याला काई करू लागी? हावा। ए साताळो झाडेरो पिळो पान परोया। ए साताळो झाडेरो पिळो पान परोया। ए साताळो चार दन जगे माई रेळोया। वा, वा, वा। ए साताळो चार दन जगे माई रेळो ए। हा, हा, हा। ओ! ये जीवडारो भरोसो छेनी। छेनी, छेनी। फक्त चार दनेर हाट छ। हावा। आणि ये मनक्या तीन हांगोळी करल छ। तीन हांगोळी करत। म्हणजे तीन हांगोळी व्यवस्थित जर करलिया, हा, भवसागर पार तर भवसागर पार तर जावता। हावा, हावा। कारण अंकुश धर्मा जाधव, हा, ये हमार मामा सामुद सदा 21 रुपया देणगी आई, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। जास्त काय बोलावे, लोभ असावे। हावा। हमारो मधुकर महाराज, हा, आतानी टेज सांभाळलो। हा। करतानी, ए बोल रोची बोलाए वाळो, रोजू चलाए वाळो। ए वागे राम राया। ए म कोनी बोलरो, मारे मने। चर्चा चालू।